अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जी तरफ़ खां तव्हां सां मुखातिब आहियां। डियर कैंडिडेट्स, पाण जनरल साइंस जे पंजो क्लास पढ़ंदासीं ऐं 5 दर्जे जो बाब पहिरियों जानदारनि जी दर्जाबंदी क्लासिफिकेशन ऑफ लिविंग थिंग्स जेको मैडम सिंधु इम्तियाज़ इंग्लिश में तव्हांखे पढ़ाए आयूं आहिनि। एंड थैंक यू सो मच फॉर योर इनफ सपोर्ट ऐं क्लास खे लाइक करण जे लाइ। पर जीअं त सिंधी में बि उन खां बाद में क्लास हलायो वेंदो आहे ऐं मूंखे ख़बर आहे त मैडम सिंधु बि इलाही सुठे तरीक़े सां सम्झायो आहे। पर जीअं त मां उहो क्लास बि ॿुधो ऐं वरी मां हिन सिंधी वारे मटीरियल खे बि ॾिठो त तमामु आसान, कुझु वधीक बि हुयूं ऐं पर तमामु आसान सां सम्झायल हो उन्हनि स्टूडेंट्स लाइ, ख़ासि तौर ते जिन खे मूं वांगुरु इंग्लिश थोरी घटि सम्झ में ईंदी आहे न, ऐं या हूअं बि अंडरस्टूड सी ॻाल्हि आहे, इंग्लिश इज़ नॉट आवर लैंग्वेज। असां जेतिरी सुठे तरीक़े सां शयुनि खे सिंधीअ में सम्झी सघूं था, इंग्लिश में नथा सम्झी सघूं। सो इन जे करे इहा हिकिड़ी कोशिशि आहे। ऐं हा, हिकु ॿी ॻाल्हि त सिंधी क्लासिस जे लाइ मां तमामु घणो शुक्रगुज़ार आहियां ताहा स्मार्ट स्कूल जे ओनर प्रिंसिपल इंजीनियर ख़लीक फयाज़ भाजिन जा, जेके असांजे टीम जो हिकिड़ो अहम हिसो आहिनि ऐं उन्हनि सपोर्ट कयो ऐं हमथायो त इंग्लिश सां गॾु सिंधी में क्लास हलियो, मटीरियल बि फ़राहम कयो। मां उन्हनि जी तमामु घणो शुक्रगुज़ार आहियां ऐं इंशा अल्लाह ताला इहो क़ाफ़िलो ऐं सिलसिलो रवां दवा ऐं जारी रहंदो जेतिरो असां कमु करे सघियासीं। अचूं था हाणे क्लास जे तरफ़। क्लास पहिरें बाब जो पहिरियों सुवालु आहे कि जीअं त बाब जेको आहे उन जे नाले मां ई तव्हां सम्झी सघो था जानदारनि जी दर्जाबंदी। इन जे करे पहिरियों ई सुवालु आहे त जानदारनि खे कहिड़ियुनि ॻाल्हियुनि जे करे मुख़्तलिफ़ गुरूहनि में विरहायो वियो आहे। हिकु जहिड़नि ॻाल्हियुनि जे करे जानदारनि खे ग्रुपनि में विढ़ण वारे कम खे छा चइबो आहे? दर्जाबंदी। जानदारनि जे मुताले खे आसान ऐं तरतीब बनाइण लाइ छा जी ज़रूरत हूंदी आहे? दर्जाबंदी करण लाइ न। ठीकु आहे। जानदारनि खे घणनि गुरूहनि में विरहायो आहे? किंगडम्स, जंहिंखे इंग्लिश में चवंदा देयर आर 5 किंगडम्स, या 5 गुरू आहिनि जिन में जानदारनि जी दर्जाबंदी कई वई आहे। उन खां पोइ त उहे कहिड़ा आहिनि? बैक्टीरिया, अलजी, फंजी ऐं ॿूटा ऐं जानवर। ठीकु। उन खां पोइ आहे त बैक्टीरिया केतिरनि सेलनि वारा जानदार आहिनि? 1 सेल वारा। छा बैक्टीरिया खे ॿाहिरियों तह या सेल वाल हूंदो आहे? हा, बिल्कुलु, बैक्टीरिया खे ॿाहिरियों तह या सेल वाल हूंदो आहे। उन खां पोइ आहे त छा बैक्टीरिया जे सेल खे मुनासिबु मर्कज़ बि हूंदो आहे? न। बैक्टीरिया किथे रहंदा आहिनि? बैक्टीरिया पाणी, मिटी ऐं जानदारनि जे जिस्म में रहंदा आहिनि। छा सभई बैक्टीरिया बीमारियूं पैदा कंदड़ हूंदा आहिनि? न। कुझु मतिलबु उहे जेके बैक्टीरिया हूंदा आहिनि उहे लिविंग थिंग्स जे फेवर में बि हूंदा आहिनि ऐं कुझु नुक़सानु पहुचाईंदड़ हूंदा आहिनि, कुझु फ़ाइदे पहुचाईंदड़ हूंदा आहिनि। मतिलबु कुझु बीमारियूं पहुचाईंदा आहिनि, कुझु बीमारियूं न बि पहुचाईंदा आहिनि। बैक्टीरिया अच्छा, बैक्टीरिया कहिड़े कमु ईंदा आहिनि? बैक्टीरिया दवाऊं ठाहिण, ॾही, पनीर ठाहिण वग़ैरह जे कमु ईंदा आहिनि। उन खां पोइ अचूं था अलजी। फस्ट हुयो बैक्टीरिया, सेकेंड अलजी। अलजी केतिरनि सेलनि वारा जानदार आहिनि? अलजी घणे क़दुरु 1 सेल वारा जानदार आहिनि। छा अलजीअ जे सेल खे मुकमल सेल वाल हूंदो आहे? हा, बिल्कुलु। ठीकु आहे। ऐं जीअं बैक्टीरिया खे मुनासिबु तह या सेल वाल हूंदो आहे, ईअं अलजीअ खे बि मुकमल सेल वाल हूंदो आहे। छा अलजी पंहिंजो खाधो पाण तयारु कंदा आहिनि? हा, अलजी पंहिंजो खाधो पाण तयारु कंदा आहिनि। अलजी पंहिंजो खाधो पाण कीअं तयारु कंदा आहिनि? ज़ियाई अमल जे ज़रिए। ऐं ज़ियाई अमल छा में हूंदो आहे? जंहिंमें क्लोरोफिल हुजे। उन खां पोइ आहे त अलजी घणो करे किथे रहंदा आहिनि? अलजी घणो करे पाणीअ में रहंदा आहिनि। अलजी छो फ़ाइदेमंद आहिनि? ऐं घणा अलजी असां खाधे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं या खाधे लाइ इस्तेमालु थींदा आहिनि, इन जे करे असां लाइ फ़ाइदेमंद आहिनि। छा अलजी बीमारियूं बि पैदा कनि था? हा, अलजी कहिड़ियूं बीमारियूं पैदा कनि था? कटलेरिया, अल्वा ऐं वोलोकस वग़ैरह। फंजी खे घणा सेल हूंदा आहिनि? फंजी कसीर तइदाद में सेल हूंदा आहिनि, मल्टी सेल्यूलर। छा फंजी में क्लोरोफिल हूंदो आहे? न। फंजी पंहिंजो खाधो किथां हासिलु कंदा आहिनि? ॿियनि जानदारनि मां। ठीकु आहे। छा फंजी खे ॿाहिरियों परदो ऐं मर्कज़ हूंदो आहे? हा, ठीकु आहे। ऐं उन खां पोइ आहे त जीअं ॿूटा पंहिंजो खाधो पाण तयारु कनि था, इंसान पंहिंजो खाधो पाण कनि था, त फंजी पंहिंजो खाधो पाण तयारु नथा कनि। ठीकु आहे। ऐं उहो पंहिंजो खाधो ॿियनि जानदारनि मां हासिलु कनि था। ठीकु आहे। ॿूटा केतिरनि सेलनि वारा जानवर आहिनि? घणनि सेलनि वारा जानवर। छा ॿूटनि खे ॿाहिरियों तह या परदो हूंदो आहे? हा, ॿूटा पंहिंजो खाधो पाण कीअं तयारु कंदा? रोशनाई तरकीब जे ज़रिए। साए रंग जो मादो जेको ॿूटनि खे ख़ुराक में मदद ॾिए थो, तंहिंखे छा चइबो आहे? क्लोरोफिल। मतिलबु क्लोरोफिल ग्रीन कलर जो
मादो आहे जेको ॿूटनि खे खुराक ठाहिण में मदद ॾींदो आहे। जानवर केतिरनि सेलनि वारा जानवर आहिनि, ठीकु आहे, जानदार आहिनि। जानवर घणनि सेलनि वारा जानदार आहिनि। छा जानवर पंहिंजो खाधो पाण तयारु करे सघनि था? न। छा जानवरनि जे सेल खे बि मर्कज़ या ॿाहिरियों तह हूंदो आहे? मर्कज़ हूंदो आहे पर ॿाहिरियों परदो या तह न हूंदो आहे। जानवरनि खे केतिरे दर्जनि में विरहायो वियो आहे? अच्छा, इम्पोर्टेंट। जानवरनि खे केतिरनि दर्जनि में विरहायो आहे? किरंगे वारा ऐं बिना किरंगे वारा जानवर, मतिलबु वर्टिब्रेट्स ऐं इनवर्टिब्रेट्स। ठीकु आहे। तव्हांजे बदन जो कहिड़ो हिसो उथणु बीहण ऐं वेहण में मदद ॾिए थो? पुठीअ जो या किरंगो? ठीकु आहे। किरंगे वारो जानवर छा खे चइबो आहे? जंहिंखे किरंगे जी हॾी हुजे। किरंगे वारे जानवर जो मिसाल ॿुधायो। जीअं मतिलबु जीअं पखी, मच्छी या रेड़ियूं पाईंदड़ जानवर, एम्बिफियन जानवर ऐं ममल। बिना किरंगे वारा जानवर कहिड़ा आहिनि? सभई जीत, कीड़ा, स्टारफिश, ऑक्टोपस वग़ैरह बिना किरंगे वारा जानवर आहिनि। मतिलबु हर उहे जानवर जीत जिन खे हॾी किरंगे वारी हॾी न हुजे उहे इनवर्टिब्रेट्स आहिनि, बिना किरंगे वारा जानवर। ऐं हू वर्टिब्रेट्स किरंगे वारा जानवर आहिनि। किरंगे वारा जानवर किथे रहंदा? ख़ुश्की ऐं पाणी ॿिन्ही जॻहियुनि ते। किरंगे वारा जानवर गरम रत वारा आहिनि या सर्द रत वारा? के गरम रत वारा आहिनि त के सर्द रत वारा आहिनि। सर्द रत वारा जानवर छा खे चइबो आहे? जेकी माहौल मुताबिक़ पंहिंजो टेम्परेचर मटाईंदा रहनि, गर्मीपद मटाईंदा रहनि। गरम रत वारा जानवर छा खे चइबो आहे? जंहिंजो टेम्परेचर हमेशह साॻियो रहे। मच्छूं गरम रत वारा जानवर आहिनि या सर्द रत वारा जानवर? मच्छूं सर्द रत वारा जानवर आहिनि। ठीकु आहे। जेकी जानवर ख़ुश्की ऐं पाणी ॿिन्ही में जॻहियुनि में रहनि था तंहिंखे छा चइबो आहे? एम्बिफियन। ठीकु आहे। एम्फीबियन सर्द वारा रत वारा जानवर आहिनि या गरम रत वारा? सर्द रत वारा। एम्फीबियन आना लाहींदा आहिनि या ॿचा ॼणींदा आहिनि? पाणीअ में आना लाहींदा आहिनि। एम्फीबियन जा मिसाल ॾियो। वॾा ॾेॾर, आम ॾेॾर, फ्रॉक्स, टोड्स, ॻोह, नांग, कुमी वग़ैरह एम्फीबियन्स आहिनि। रेड़ियूं पाईंदड़ जानवरनि जी चमड़ी कीअं हूंदी आहे? ख़ुश्क ऐं छिलरनि वांगुरु। रेड़ियूं पाईंदड़ जानवर किथे रहंदा आहिनि? पाणी ऐं ख़ुश्की ते। रेड़ियूं पाईंदड़ जानवर किथे आना लाहींदा आहिनि? ख़ुश्की ते। रेड़ियूं पाईंदड़ जानवरनि जो मिसाल ॿुधायो त वागूं, कुमी, नांग, सांड्रो वग़ैरह रेड़ियूं पाईंदड़ जानवर आहिनि। उन खां पोइ आहे त पखी आना लाहींदा आहिनि या ॿचा ॼणींदा आहिनि? पखी आना लाहींदा आहिनि। ठीकु आहे। ऐं पखी गरम रत वारा जानवर आहिनि ऐं सर्द रत वारा? गरम रत वारा जानवर। ममल्स छा खे चइबो आहे? उहे जानवर जेके खीर ॾींदड़ हुजनि। ममल जा मिसाल ॿुधायो। इंसान, बकरी, भोली, डॉल्फिन, चमड़ो वग़ैरह। उन खां पोइ आहे छा सभई कीड़ा नुक़सानकार आहिनि? न। जीतनि खे परनि जा केतिरा जोड़ा हूंदा आहिनि? किन खे हिकु त किन खे ॿ। जीतनि खे ॼंघुनि जा केतिरा जोड़ा हूंदा आहिनि? 3 जोड़ा, 6 जोड़ा। ठीकु आहे। जीअं जेके एंट आहे उनखे एंट इज़ अ 6 legs इंसेक्ट। ठीकु आहे। त ईअं ई उन खां पोइ आहे त दुनिया जे ॻरे वज़नदार जीत जो नालो ॿुधायो? गोलेथ टिंडलिंग। उन खां पोइ आहे ॿूटनि खे कहिड़नि गुरूहनि में विरहायो वियो आहे? गुलदार ॿूटनि ऐं बेगुल ॿूटनि में। गुलदार ॿूटनि जा नाला ॿुधायो? सूरजमुखी, गुलाब जो गुल, सरह जो ॿूटो, मकई, अंब, लीमो। उन खां पोइ आहे त हिकु ॿिज पन वारा ॿूटा कहिड़ा आहिनि? मकई, चांवर, कणिक ऐं गाह। उन खां पोइ आहे 2 ॿिज पन वारा ॿूटा कहिड़ा आहिनि? अंब, लीमो, चणा, चौरा ऐं मटर वग़ैरह। बेगुल ॿूटा कहिड़ा आहिनि? फ्रंस ऐं मोसिस। ठीकु आहे। ऐं हीअ हुया 62-63 सवालनि ते मुश्तमिल जेको 5 दर्जे जो जनरल साइंस पढ़ियूं पिया। उनजो पहिरियों चैप्टर क्लासिफिकेशन ऑफ लिविंग थिंग्स, जानदारनि जी दर्जाबंदी। इंशा अल्लाह ताला ॿिए हिसे में वरी जेको माइक्रो ऑर्गेनिज़म आहे उन में जल्दी तव्हां सां मिलंदासीं। ऐं इंशा अल्लाह ताला ही क्लास बि तव्हां लाइ ज़रूरु कारआमद साबित थियो हूंदो। जेको बाब ॿियो आहे खूर्दबीनी वारा जानदार, उन जे क्लास सां जल्दी हाज़िर थींदासीं। ऐं शबाना नवाज़ ऑफिशियल सां जुड़ियल रहो। क्लास कीअं लॻो उन हवाले सां पंहिंजी क़ीमती राय ज़रूरु ॾींदा। ऐं चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे या नया आहियो त सब्सक्राइब ज़रूरु कंदा। बेल आइकन जे बटन खे प्रेस करणु विसारींदा त जीअं असांजी क्लास जे नोटिफिकेशन्स खां तव्हां वक़्तु सिर आगाह थी सघो। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह ने